ऋषि मुनि विश्वामित्र जी के कहला पर परशुराम जी के विश्वास भइल कि राम लखन ई भगवान के अवतार बा लोग। फिर भी अपन उनका मन के शंका मिटावे खातिर एगो कहलन परशुराम जी कि हई धनुष बाण अपना हाथ से अपने बाण पर चढ़ा द तो हमारा विश्वास हो जाई। तो उस समय के गीत बा, कहता रे लय बा गीत के कि मान ले हब तोहके बालवानवा, कि मान ले हब तोहके बालवानवा, लवट चली जाई बे राम। कि मान ले हब तोहके बालवानवा, लवट चली जाई बे राम। तब विष्णु जी के दिहल हई तीरवा, जो तीर रहे वो विष्णु जी के दिहल रहे कि विष्णु जी के दिहल हई तीरवा। तो धनुषा पर चढ़ा के देखावे राम, विष्णु के दिहल धनुष तीरवा, धनुषा पर चढ़ा के देखावे राम। कि मान ले हब तोहके बालवानवा, मान ले हब तोहके बालवानवा, लवट चली जाई बे राम। तब विष्णु जी के दिहल हई तीरवा, विष्णु जी के दिहल हई तीरवा, धनुषा पर चढ़ा के देखावे राम हो। विष्णु के दिहल हई तीरवा, धनुषा पर चढ़ा के देखावे राम। तब कि लिहल राम हरि जी के नामवा, लिहल राम हरि जी के नामवा, धनुषा पर चढ़ाई दिहले राम। लिहल राम हरि जी के नामवा, धनुषा पर चढ़ाई दिहले राम। बानइत बाटे घामसनवा, बानइत बाटे घामसनवा, कवन दिशा में एक छोड़बे राम। बानइत बाटे घामसनवा, कवन दिशा में एक छोड़बे राम। तो ऐसा ही कहानी पर गीत लिखल बा। ऐसा ही गीत हम नंबर सीरिये भेज रहल बानी कि आप लोग के सुन के कुछ जानकारी मिले और व्यास लोग इस गीत के गा सके।